बंधु माने आजिर एही कार्यक्रम को आपण मानक स्वागत। आजिर एही कार्यक्रमटी कुंभ राशि व्यक्ति विशेष मानक पई बहुत गुरुत्वपूर्ण अटे, बहुत ही खास अटे। कारण आजिर एही भिडियो रे आमे माने जानिबा जे कुंभ राशि व्यक्ति विशेष मानक पई फेब्रुआरी 2026 किपरि रहिबो। एही फेब्रुआरी मासरे आपणकर जीवन रे केउ सबु विशेष घटना गुड़िक घटिबो, केउ सबु विशेष परिवर्तन मान आसीबो। एहा सहित आपणकर स्वास्थ्य, शिक्षा, प्रेम जीवन, वैवाहिक जीवन, भाग्य, क्यारियर एवं व्यापार वाणिज्यर स्थिति किभଳି रहिबो। नवग्रहंकर स्थिति आपणक कुंडली रे किभଳି रहिबो। नवग्रह आपणकु केउ फल प्रदान करिबारे सक्षम हेबे। एहा सहित अशुभत्व प्रदान करुथिबा ग्रह मानक पई किछि विशेष प्रतिकार मध्ये जानिबा। सेथिपाई आपणकर जदि कुंभ राशि होइथाय तो भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु एवं भिडियोटी को लाइक करी चैनलटी को सब्सक्राइब करी दियंतु। कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय श्री जगन्नाथ, जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तो बंधु माने आसंतु आरंभ करिबा आजिरो एही कार्यक्रम को, जहां आपणकर जन्म राशि तथा चंद्र राशि उपरे आधारित अटे। तेबे राशि चक्रर 12 गोटी राशि मध्यरु 11 नंबर राशि हेउछि कुंभ राशि एवं कुंभ राशि राशिधिपति हेउछंती शनि। तो फेब्रुआरी मास आरंभ रे आपणक कुंडलीर द्वितीय भावरे शनि गोचर करुछंती। आपणक कुंडलीर प्रथम भावरे गोचर करुछंती राहु, पंचम भावरे गोचर करुछंती देवगुरु बृहस्पति, सप्तम भावरे गोचर करुछंती केतु एवं द्वादश भावरे गोचर करुछंती बुध, शुक्र, सूर्य एवं मंगल। तो सर्वप्रथमे आसंतु जानिबा आपणकर स्वास्थ्य किभଳି रहिबो एही फेब्रुआरी 2026 रे। तेबे बंधु माने कुंडलीर प्रथम भावटी होइथाय आपणकर स्वास्थ्यर भाव, इम्युनिटी सिस्टमर भाव। आपणकर प्रथम भावर अधिपति हेउछंती शनि। शनि आपणक कुंडलीर द्वितीय भावरे गोचर करुछंती, किंतु बंधु माने आपणकर लग्न रे राहु गोचर करुछंती एवं आपणकर पंचम भावर अधिपति बुध द्वादश भावरे गोचर करुछंती। तो 4 फेब्रुआरी पर्यंत आपणकर स्किन रिलेटेड टिके इश्यू देखा दे पारे, एलर्जी, इन्फेक्शन भली समस्या देखा दे पारे। एहा सहित शुक्र मध्य आपणकर द्वादश भावरे गोचर करुछंती। तो आपणकर मुंड बिंधा भली टिके समस्या देखा दे पारे, जहाँकि आपणकर मुंडर पछ पाखरे आपण जंत्रणा अनुभव करि पारंती। हठात करी आपण थक्कापण अनुभव करि पारंती, किंतु 6-7 फेब्रुआरी परे आपण आपणकर स्वास्थ्य रे टिके उन्नति देखिबा को पाइबे। पूर्वरु आपणकर जहाँ भी किछि स्वास्थ्य जनित समस्या थिला से सब धीरे धीरे दूर होई जिवो। एबे आसंतु जानिबा आपणकर शिक्षा क्षेत्र किपरि रहिबो एही फेब्रुआरी 2026 रे। विद्यार्थी मानक पई किभଳି रहिबो एही फेब्रुआरी मासटी। तो बंधु माने कुंडलीर पंचम भावटी होइथाय आपणकर शिक्षार भाव। आपणकर पंचम भावर अधिपति हेउछंती बुध। बुध आपणक कुंडलीर द्वादश भावरे गोचर करुछंती एवं आपणकर पंचम भावरे गोचर करुछंती देवगुरु बृहस्पति। तबे 4 फेब्रुआरी को बुध आपणकर प्रथम भाव को आसी जिवे। तो विद्यार्थी मानक पई फेब्रुआरी मासटी बहुत भलो रहिबो। जदि 4 फेब्रुआरी परे आपणकर किछि एग्जाम अछि, कॉम्पिटिटिव एग्जाम अछि, प्रतियोगितामूलक परीक्षा अछि, तो निश्चित भावरे आपण सेथिरे उत्तीर्ण हेबे। एहा सहित आपणक मध्यरे बुद्धिमत्ता बढ़िबो, ज्ञान बढ़िबो, कारण आपणकर प्रथम भावरे बुध गोचर करिवे, जे कि हेउछंती बुद्धिर कारक ग्रह एवं आपणकर पंचम भावरे गुरु गोचर करुछंती, जे हेउछंती ज्ञानर कारक ग्रह। तो आपणक मध्यरे ज्ञान बढ़िबो, बुद्धि बढ़िबो। आपण निजर ज्ञान एवं बुद्धि बलरे निजर शिक्षा क्षेत्र रे बहुत अधिक उन्नति करिवे। तो मोटामोटी भाबरे देखिबाको गले फेब्रुआरी मासटी आपणकर शिक्षा पाई ही बनिछि। आपण आपणकर शिक्षा क्षेत्र रे बहुत अधिक उन्नति करिबाको जाउछंती। तेणु आपण आपणकर पाठ पढ़ा रिलेटेड जहाँ भी डिसीजन नेबा पाई चाहुछंती आपण ताहा नै पारिबे। जदि आपण किछि एडमिशन करबा पाई चाहुछंती, किछि फॉर्म फिलअप करबा पाई चाहुछंती, तो निश्चित भाबरे आपण ताहा करि पारिबे। एबे आसंतु जानिबा आपणकर प्रेम जीवन किभଳି रहिबो एही फेब्रुआरी 2026 रे। तो बंधु माने कुंडलीर पंचम भावटी आपणकर शिक्षार भाव हेबा सहित पंचम भावटी मध्ये होइथाय आपणकर प्रेम जीवनर भाव।
ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ବୁଧ। ବୁଧ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ 4 ଫେବୃଆରୀକୁ ବୁଧ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଆସିଯିବେ। ତ ଆପଣଙ୍କର ପଞ୍ଚମ ଭାବର ଅଧିପତି ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମ ଭାବରେ ଗୋଚର କରିବେ, ଆପଣଙ୍କର ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଏକ ନୂଆ ମୋଡ଼ ଆସିବ, ଯାହାକି ଆପଣଙ୍କର ଭଲ ପାଇବାକୁ 100 ଗୁଣା ବଢ଼େଇଦେବ। ପୂର୍ବରୁ ଯଦି ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ପ୍ରକାରର ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ ଥିଲା, ମନାନ୍ତର ମତାନ୍ତର ଥିଲା, ତ ସେସବୁ ଦେଖିବେ ବହୁତ ଜଲ୍ଦି ଦୂର ହୋଇଯିବ। ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭଲ ପାଇବା ବଢ଼ିବ, ଫିଲିଂସ୍ ବଢ଼ିବ। କିନ୍ତୁ ଶନି ଯେହେତୁ ଦ୍ୱିତୀୟ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, ତ ଶନି ଏବଂ ବୁଧଙ୍କ ମଧ୍ୟରେ 1-12ର କନେକ୍ସନ ବନିବ। ତେଣୁ ବେଳେବେଳେ ଛୋଟ ଛୋଟ କଥାକୁ ନେଇକି ହଠାତ୍ କରି ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ମିସ୍ଅଣ୍ଡରଷ୍ଟାଣ୍ଡିଂ ଦେଖାଦେଇପାରେ, ମିସ୍କମ୍ୟୁନିକେସନ ହୋଇପାରେ, କିନ୍ତୁ ତାହା ଖୁବ୍ ଜଲ୍ଦି ସମାଧାନ ମଧ୍ୟ ହୋଇଯିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ କିଭଳି ରହିବ ଏହି ଫେବୃଆରୀ 2024ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ସପ୍ତମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନର ଭାବ, ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସାଥୀର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ। ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି ଏବଂ 13 ଫେବୃଆରୀକୁ ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଆସିଯିବେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ କେତୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଏହି ଫେବୃଆରୀ ମାସରେ ଟିକେ କମ୍ପ୍ଲିକେଟେଡ୍ ଦେଖାଯାଉଛି, କାରଣ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ କେତୁ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। କେତୁଙ୍କୁ ପାପୀ ଗ୍ରହ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ। କେତୁ ହେଉଛନ୍ତି ଛାୟା ଗ୍ରହ, ମୁଣ୍ଡବିହୀନ ଗ୍ରହ। ତେବେ ସେ ଏହି ବର୍ଷ ସାରା ହିଁ ଆପଣଙ୍କର ସପ୍ତମ ଭାବରେ ରହିବେ। ତ ସେମିତି ନୁହେଁ ଯେ ବର୍ଷ ସାରା ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଖରାପ ରହିବ। କେତୁ ଏହା କରିଥାନ୍ତି ଯେ ସମୟ ସମୟରେ ଆପଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ସେ ମନାନ୍ତର ମତାନ୍ତର ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି, କଳି ଝଗଡ଼ା ସୃଷ୍ଟି କରିଥାନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ପାର୍ଟନର ଆପଣଙ୍କ ଭିତରୁ କମି ବାହାର କରିଥାନ୍ତି। ତେବେ ଆମେ ଯଦି ପର୍ଟିକୁଲାର ଫେବୃଆରୀ ମାସର କଥା କହିବା, ତ ସୂର୍ଯ୍ୟ 13 ଫେବୃଆରୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣଙ୍କର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ରହୁଛନ୍ତି। ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କର ସ୍ଥିତି ଏଠାରେ ଭଲ ରହୁନାହିଁ। ତ 13 ଫେବୃଆରୀ ପୂର୍ବରୁ ହୁଏତ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନରେ କିଛି ଡିଷ୍ଟର୍ବାନ୍ସ ଦେଖାଦେଇପାରେ, ନଚେତ୍ ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସାଥୀଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ କିଛିଟା ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ, ଯେମିତିକି ପେଟ ଜନିତ କିଛିଟା ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ, ମୁଣ୍ଡ ବିନ୍ଧା ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ, ଜଏଣ୍ଟ ପେନ୍ ଭଳି ସମସ୍ୟା ଦେଖାଦେଇପାରେ। ଏଭଳି କିଛି ନା କିଛି ସମସ୍ୟା 14 ଫେବୃଆରୀ ପୂର୍ବରୁ ଆପଣଙ୍କର ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦେଖାଦେଇପାରେ। କିନ୍ତୁ 13 ଫେବୃଆରୀ ପରେ ସୂର୍ଯ୍ୟ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଚାଲି ଆସିବେ ଏବଂ ତାଙ୍କର ସ୍ୱଗୃହ ସପ୍ତମ ଭାବକୁ ଦେଖିବେ। ତ 14 ଫେବୃଆରୀ ପରେ ଆପଣଙ୍କର ବୈବାହିକ ଜୀବନ ଠିକ୍ଠାକ୍ ରହିବ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବିଷୟବସ୍ତୁ, ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ, କ୍ୟାରିୟର ଏବଂ ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିଭଳି ରହିବ ଏହି ଫେବୃଆରୀ 2024ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ନବମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟର ଭାବ ଏବଂ ଦଶମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ଭାବ। ତ ଆପଣଙ୍କର ନବମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ଶୁକ୍ର। ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି, କିନ୍ତୁ 6 ଫେବୃଆରୀକୁ ଶୁକ୍ର ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଆସିଯିବେ। ତ 6 ଫେବୃଆରୀ ପରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ବହୁତ ଭଲ ରହିବ, କାରଣ ଯେବେ ବି ତ୍ରିକୋଣର ସମ୍ବନ୍ଧ କେନ୍ଦ୍ରରେ ବନିଥାଏ, ଏହାକୁ ବହୁତ ଶୁଭ ସଂଯୋଗ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ। ତ 6 ଫେବୃଆରୀ ପରେ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟ ଚମକିବାକୁ ଯାଉଛି, କାରଣ କୁଣ୍ଡଳୀରେ ପ୍ରଥମ ଭାବଟିକୁ ବହୁତ ଶୁଭ ବୋଲି ମାନାଯାଇଥାଏ। ତ ଶୁକ୍ର ଯେମିତି ହିଁ ଆପଣଙ୍କର ପ୍ରଥମ ଭାବକୁ ଆସିଯିବେ, ତ ଆପଣଙ୍କର ଭାଗ୍ୟରେ ଏକ ବହୁତ ଭଲ ପରିବର୍ତ୍ତନ ଆସିଯିବ। ତେଣୁ ଆପଣ ଭାଗ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧିତ ଯାହା ବି ନିର୍ଣ୍ଣୟ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯେମିତିକି ଯଦି ଆପଣ କୌଣସି ବଡ଼ କାର୍ଯ୍ୟର ଆରମ୍ଭ କରିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିଛି ବଡ଼ ଡିସିସନ୍ ନେବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିଛି ବଡ଼ ଜିନିଷ କିଣାକିଣି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, କିଛି ବଡ଼ ଇନଭେଷ୍ଟମେଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତ ଆପଣ 6 ଫେବୃଆରୀ ପରେ ତାହା କରିପାରିବେ। ଆପଣ ଯଦି କିଛି ଶୁଭ ମାଙ୍ଗଳିକ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିଲେ, ତାହା ମଧ୍ୟ ଆପଣ କରିପାରିବେ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର କେମିତି ରହିବ ଏହି ଫେବୃଆରୀ 2024ରେ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, କୁଣ୍ଡଳୀର ଦଶମ ଭାବଟି ହୋଇଥାଏ ଆପଣଙ୍କର କ୍ୟାରିୟର ଭାବ। ଆପଣଙ୍କର ଦଶମ ଭାବର ଅଧିପତି ହେଉଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ। ମଙ୍ଗଳ ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀର ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ଗୋଚର କରୁଛନ୍ତି। ତେବେ ଦ୍ୱାଦଶ ଭାବରେ ମଙ୍ଗଳ ଉଚ୍ଚ ସ୍ଥିତିରେ ଅଛନ୍ତି, ତ ବୈଦେଶିକ ଗତିବିଧିରୁ ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଯଦି ଆପଣ କୌଣସି MNC କମ୍ପାନୀରେ ଜବ୍ କରୁଛନ୍ତି,
तो आपनको बहुत फायदा मिलिबो किंबा आपनको कोनोसी एमएमसी कंपनी रो जॉब ऑफर मध्ये आसी पारे। मंगल जेहेतु आपणकर द्वादश भाव उच्च स्थिति रे अछंती तो आपण जदि आपणकर काम कार्य को लेकिन विदेश जावाक चाहूले दूर यात्रा करने चाहूले ताहा मध्य आपण करिपारिबे किंबा आपण जदि विदेश रे रहुछंती तो एठारे मध्य आपणको बहुत अधिक सक्सेस मिलिबाको जाउछि। आपणक मध्यरे एनर्जी बढ़िबो, साहस पराक्रम बढ़िबो, एक नूतन ऊर्जार प्रवाह आपणक मध्यरे हेबो, आपणक पई नुआ नुआ रास्ता खोली जिवो। तो निहाती भाबरे कैरियर आपणकर फेब्रुआरी मासरे बहुत ही भल रहुछि। आपण आपणकर कैरियर रे किछि बड़ अचीवमेंट पाई पारंती। निजर कार्य क्षेत्र रे आपण मान सम्मान प्राप्ति हेबो। जदि आपणक निकट रे चाकरी नाही तो आपणको चाकरी मिलिबार मध्य बहुत अधिक संभावना रहुछि। तेणु आपण निज तरफरु चेष्टा जारी रखंतु, किंतु मने रखंतु आपणक मध्यरे एग्रेशन टिके अधिक रही पारे, सेथि प्रति आपण सतर्क रहिबे। जेहेतु शनि आपणकर द्वितीय भाव रे अछंती तेणु आपणकर बाणी उपरे नियंत्रण रहिबो नाही। तेणु आपण निजर बाणी उपरे संयमता रखिबा पई चेष्टा करंतु। बिजनेस कथा कहिबा तो 4-5 फेब्रुआरी परे बिजनेस मध्य आपणकर बहुत भल रहिबो, कारण बुध एवं शुक्र आपणकर प्रथम भाव को आसी जिवे। तो आपण निजर बिजनेस रे निजर माइंड रो यूज करिवे, आपण स्मार्ट वर्क करिवे, निजर बिजनेस को नेकी आपण बहुत किछि भाबिबे, बहुत किछि भलो करिबा पई चेष्टा करिवे। तो बिजनेस मध्य एही फेब्रुआरी मासरे आपणकर बहुत भल रहिबो। एबे आसंतु जानिबा किछि उपाय विषय जे उपाय गुड़िक करबा द्वारा आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति हेबो एवं जे सब अशुभत्व रहुछि सेगुड़िक मध्य खंडन होई जिवो। सेथि पई आपण प्रत्येक दिन बुधंकर बीज मंत्र 108 थर जप करंतु। प्रत्येक दिन आपणकर राष्ट्राधिपति शनिंकर बीज मंत्र 108 थर जप करंतु। प्रत्येक दिन हनुमान चालीसार पाठ करंतु एवं प्रत्येक दिन उदित सूर्य को आपण तंबा पात्र रे जलार्घ्य अर्पण करंतु। निश्चित भाव में आपणको अधिक मात्रा रे शुभ फल प्राप्ति हेबो। तो बंधु माने आपणकर जीवन मंगलमय हो, यह ही ईश्वरंक निकट रे मोर प्रार्थना। धन्यवाद।